बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम सीएनएम के तफसील बल्लती पे में फरायत का मरहबा दनवंग मेरे के तफसील तबिफना बदल कुल इसमें रशीद फ़ाकुल में खबर तो के सुरही तक में साबु बयालाना मिरेगे तफसील का फाहक खुलवे मुहिम खबर तोगे सुरुही तोगे तेरेगा इंडिया आउट को फरातोगे कंफर्मती जहागे नमविसे कंकुरुंग हुट्टुवन जहे कमा रई तुंगे मजली के माफन हुलंगु दायरागे मजलिस मेंबर मोहम्मद फलाह बुनी मसला फुलुहं हुशैड खबर बांग्लादेश दतुरुकुरा दिवे हिन्नंग ओन्ने रैवल विसा अलुंदिनु मंगे कौमगे सरकारुन निम्मी खबर के इतुरुंग बांग्लादेश के बड़ वजीर शेख हसीना मिहारू राज्य कुरबा रस्मी दतुरफुलगा दगामुगे देमेदु हतरु एब्बसुमेका सोयकुरी खबर के तफसील अव्वस मिकडी का पलालाना බල්ලවා සකි ආද බෑවර කෙති ගෙන්දනි මියවුර මාගින කොක්කො වෙස් නෙරුණු කීවෙන හුට්ටුවි පිකපක අරුවද මිනුන්තෝ පිකපක වෙස් ನೇರುವಿಯ ಮಾಗಿನೆಯೋ ಕಿಯಾಫ ತಿ ಕೋಚೆತ್ತ ತಿ ಗೆಂದನಿ ದೊಂಕಲು ಮೆಕ್ಸಿಕೊಮ್ ಫಿಹಾರೆ ಹುಳುವಾಫಿಯ ಮಿಯೊತ್ತ ಫರೀದಿ ಮೌಗ ಹುವಾಯ್ ಫೋನ್ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ್ ಸಂಟೋಪ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ ಮಿರೆ ಮಿ ತುತ್ತುನಾಗೆ ಬಾತುಡೆ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚೆಂ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದನಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವಾ ವರಕ ಎಹೆಂ ವೀಮ ಸಾಬಸ್ ಕದೆ ಏನ ವರ ಗೆಜಟುವಾನೆ Nexcom Sosam Mag Adi Faridi Mag WC Gava Showroom Fassar Weging Hinga Promo Furniture Da Membrane Holia Fittings Pumps Anniversary Dima Hinga Promo Ekini Promo Galibani 10% discount Furniture Ku 10% discount Delibeye Fenta Hilo Hitmada 10% Kendeye WC Gava Showroom ವಕಿನುವಾಣೆ ಮಿಹಾರು ಹುರಿಹಾ ಕಮೆಂಗ್ ಎನ್ ನಂಬರ ಕುಂ ಇದು ಮೆಲ್ಲಿ ಬೇಣೆ ಮಿಹಾರು ಎಂಟಿಸಿಸಿಗೆ ಹಾಟ್ಲೈನು ದತುರು ಫತುರು ತಾವಲ ಸೋಳ ಫನ್ಸಾಸ್ ಓಟು ಯಾಡು ಹಿತು ಮತ ಸೋಳ ಫನ್ಸಾಸ್ ಇಂಜಿನೆ ಗಣ್ಣಂತ ಸೋಳ ಫನ್ಸಾಸ್ ಎಮ್ಮೆಣಂಗ್ ಎನ್ ನಂಬರೆ ಸೋಳ ಫನ್ಸಾಸ್ ಎಂಟಿಸಿಸಿ ಎಮ್ಮೆನ ಮೀಡಿಯಾನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲಾಗೆ ಅಗುಹುರಿ ಇನಾಮತ ವಾಂಟ್ ಇಟ್ ಆಲ್ ಪ್ಯಾಕೇಜ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲುಮು ಕೊಮ್ಮೆ ಮಹಕು ನಸೀಬೆರ್ ಫರಾತಕಂ ಐಫೋನ್ 13 ಫ್ಯಾಮಿಲಿ ಪ್ಯಾಕೇಜ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲಾಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಮಹಕು ನಸೀಬೆರ್ ಫರಾತಕ ಫನ್ಸಾಸ್ ಫಸಿಂಚಿಗೆ ಆಂಡ್ರಾಯ್ಡ್ ಟಿವಿಗೆ ಬೆಮಾಂಗೆ ಕೊ ಬಿಲ್ದ ಕಫರಾತ ಹೋಗುತ್ತಾರೆ ಕೊಮ್ಮೆ ಮಹಕು ನಸೀಬೆರ್ ಫರಾತಕ ರಿಪೋರ್ಟ್ ದತ್ತುರೆ ಅವಹ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲಾ ಹುರಿಹಾ ಎಮ್ಮೆನ ಹದಿಯಾ प्रमोशन का बैरूमा मीडिया नेट के पैकेज सब्सक्राइब करवा आज एमएस मीडिया नेट ऐप रजिस्टर करवा एमएस मीडिया नेट मैं संबैलनी खबर तो के तफसीला इंडिया आउट गोवा फरातो कंफर्मती जहागे नमेस एकंकुरुंग हुटुवन जिहे कमा रेत मजलिहुगे माफन हुळंगु दारागे मजलिस मेंबर मोहम्मद फलाह एंबुने मसला फुलुहं हुशालाफे
MDP माले दायरंग हासकोगेन सल्टन पाहुगा बेवे जलसागा बाहक दक्कम फलाह विदालवे इंडिया आउट गोवाकम वानमा एमिहेगे कंपे मतीगा जहायकें वेस एकं कुरुं हुट्टुवन जेहेकम फलाह मिकमा गुಳಿಗೆಂ ಇದಿಕೊಳ ಕೋಲಿಷನ್ ಬಣಿ ಎದುಹು ಫಲಾಹು ಗೋವಾಲೆವಿ ವರ ದಷ್ಟರ ಜಾಗೆ ಅಮಲೆ ಕುರುಮ ಕಮ ಅದೇಗೊತ ಕಂಕಂ ಕುರಿವಿಗೆಂ ನುವಾನಿ ಕಮ ವೆಸ್ ಎ ಕೋಲಿಷನ್ ಬಣಿ ಫಾವೆ ಮೇಗೆ ತುರುಂ ಕೋಲಿಷನ್ ಬಣಿ ಮೇಗ ಕುರಿಂ ವೆಸ್ ಮಿಫದ ಗೊತಕ ಬೈ ಫರಾತೋಗೆ ಬಸ್ಮಗು ಹುರುಮುಗೆ ಸಬುನ್ ರಾಜೇಗ ಹಿತಾಮೆರೆ ಹಾಸತ ಹಿಂಗಾಫೆ ಬೋರಿ ಕಮ එහෙන් කම මිහාර මසල බලා දිනමංගෙදි ෆුල්හුන්ගේ ඉදාරාය මසල හුෂාලාෆ් වාකම වෙස් එ ಕೋಲಿಷನ್ ಬಣಿ ಬಣಿಫಾ ಕಂಫೆಮತಿ ಜಹಾನಿಕಮ ಫಲಾಹು ಬುನಿ ಮಸಲಾಗ ಏನಾ ಫಹಂ ಬುನಿ ಎಗೊತ ಬುನಿ ಜಿಸ್ಮಾನಿ ಗುತುಂ ಮೀಹೆಗ್ಗಾಗ ಜಿಹುಮುಗೆ ನಿಯತುಗ ನುಕಮ ಬಾಂಗ್ಲಾದೇಶ ದತ್ತುರುಕುರ ದಿವೆಹಿನ್ನಂ ಒನ್ನೆರೆವಲ್ ವಿಸಾ ಅಲುನ್ ದಿನುಮಂ ಎಗಮುಗೆ ಸರ್ಕಾರುಂ ನಿಮ್ಮಾಫಿ बांग्लादेश के बोर्ड वजीर शेख हसीना मिहार राज्य कुरम केंद्बा रस्मी दतुरफुलगा रईस फिहुगा बेबी बतलो मफो एकमना देवी बयानु का विदालवी बांग्लादेश दतुर कुरा दिवेहिनंग अलुंग ओन्निया अराइवल विसा दिनमा एकम मासिक कुरमंग अन्नकमा आदिमिकमगे सबन देकमगे देमिदुगा अन्न गुलुंग इतुरा वारुकदवे के दाने कम उम्मीद कुरवा कम वेस एकमना विदालवी बांग्लादेश मीगे कुरिन दिवेहिना देमंदिया ओन्ने अराइवल विसा दिनम मेदुकंडाली कोविड 19 के सबुंग एकमंग एडी फेवलतो के थिरिंग शेख हसीना राज्य कुरवा में दतुरफुलगा दिगोमुगे देमिदुगा बनी हतर एब्बस मेगा स्वे कुरवाफ हदवहुगे मुद्दत एकमना कुरवा में दतुरफुलगा गवायदा खिलाफ राज्य का तिरुगुलमुंदा बांग्लादेश रयितुं गवायदा फित्मा मासिक कुरवाने हमेयाको अलुम मीहुं एतर कुरमा बिहेगुतुना बांग्लादेश का दिवेहिन्ना तवलीमा तमरीन दिनमंहुरी फुर्सतंग हुशालवाने कमवेस एगोमुगे नुस्तापुणे में दतुरफुलगा MNDF 13 उलंदे बनी हदिया कुरवाफ राज्य बांग्लादेश आदिमेद मार्च महवनी हातर MOU का सेकफ ए व्यापारिया टूरिज्म मसरकम गैतरुंग सिखी दायरा के MOU तके मी MOU त मेदवनी आकोंग देगम सेकफ नवंबर मह फेशगन राज्य बांग्लादेश आदिमेद वनी डायरेक्ट फ्लाइट तब्रिस फशाफ बांग्लादेश के फॉरेन मिनिस्ट्री के सेक्रेटरी विदाल विगुतगा राज्य का अलंग हुलवा रिसोर्ट तक बांग्लादेश में हुना वजीफा के फुर्सत ततलिबेने एक इतरुंग एना विदालवी कोविड के हाल तफहु सिखी दायरे बेस बांग्लादेश के डॉक्टरुना नरहुन राज्य पेनु बेफावा कमा बांग्लादेश के बोर्ड वजीर से हसीना मिहार राज्य कुरवा रस्मी दतुरफुलगा देगमुगे देमिदु हातर एब्बस मेगा सोय कफे बांग्लादेश के बोर्ड वजीर शेख हसीना मिहार राज्य कुरवा रस्मी दतुरफुलगा देगमुगे देमिदु हातर एब्बस मेगा सोय कफे रईस फिहुगा मियदु हेंदुनु बेबी रस्मियातुगा रईस होल्हवा शेख हसीना बारी वडाकन्नवी देगाउमगे देमेदुगा मियदु सोयकुरुन एब्बस्तुंतवगे तेरेंग दिवहि राज्य बांग्लादेश देमेदु काबिल सिखी हिदुमेत्तिरिंग होदुमा मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग ऑन द रिक्रूटमेंट ऑफ क्वालिफाइड हेल्थ प्रोफेशनल्स का सोयकुरेवी मे बसुमगा सोयकुरेवी मिनिस्टर ऑफ हेल्थ अहमद नसीमा बांग्लादेश के मिनिस्टर ऑफ हेल्थ एंड फैमिली जाहिद मालिक दो सोयकुरेविगेन दिए देगौमगे देमेदु सिखी दायरा मीहुम बिना कुरमा वेफावा एब्बसुं आ कुरमा रिन्यूअल ऑफ मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग इन द एरियाज ऑफ हेल्थ केयर एंड मेडिकल साइंस का सोयकुरुं मेब्बस मुगावे सोयकुरेवी मिनिस्टर ऑफ हेल्थ अहमद नसीमा बांग्लादेश के मिनिस्टर ऑफ हेल्थ एंड फैमिली जाहिद मालिक मेगितरुन देगौमगे देमेदु कुलिवरा जुवानुन तरग्गी कुरुमुगे रोंगुं गुलुं बदहि कुरमा Memorandum of Understanding on Cooperation in the Area of Youth and Sports Development का सोयकुरेवी मिनिस्टर ऑफ यूथ स्पोर्ट्स एंड कम्युनिटी एम्पावरमेंट अहमद महलूफा बांग्लादेश के फॉरेन सेक्रेटरी मसूद बिन मोमिन हतरवन एब्बा सुमका देगौमगे देमेदु सोयकुरेविगेन दिए टेक्सा मकर हेदुमगे फुर्सत नत्तालुमशा डबल टैक्सेशन नत्तालुमगे बसुं मे बसुमगा दिवहि राज्य की फरातुन सोयकुरेवी मोलिस इनलैंड रेवेन्यू अथॉरिटी के कमिश्नर जनरल ऑफ टैक्सेशन फतहुल्ला जमीला बांग्लादेश के नेशनल बोर्ड ऑफ रेवेन्यू के चेयरमैन MD रहमतुल्लाह मुनीम एब्बसुंतवगे इतुरुम बांग्लादेश राज्य हदियाकुरी अस्करी उलंतुगे तळुदंडी रमजी गोतुं हवाल कोद्देबुंबेस मी रस्मियत का कुरियतिया एगतुन राज्य मी अस्करी उलंतोगे रमजी तळुदंडिया हवाले वडाकथी दिव्य राज्य के चीफ ऑफ डिफेंस फोर्स मेजर जनरल अब्दुल्ला शमाल तळुदंडी हवाल कोद्देवी बांग्लादेश के चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल SM शफीउद्दीन अहमद
राज्य के कुरीग रईस दीदकोಳು ಲೀಡರ್ ರೈಸ್ ಅಬ್ಲೋ ಯಾಮಿನ್ ಫಾಫತೊಳು ನೀಲೊಂದು ಬಡಾಗೆಂಫಿ ಎಮ್ನಿಫಾನ್ ನಿಲೊಂದು ಬಡಾಗೆಂಫಾ ಮಣಿ ಎಮ್ನಿಫಾನ್ ಇಸ್ವೆ ಹುಣ್ಣವಾ ಕುರಿಯಗೆಂದ ಇಂಡಿಯಾ ಔಟ್ ಕ್ಯಾಂಪೇನ್ ಇತರ ಫುಳಾಕುರು ಮಕಮ ಕೋಲಿಷನ್ ಬಣಿ ಬಣಿಫಾ ರೈಸ್ ಯಾಮಿನ್ಗೆ ಮಿದತ್ರ ಫುಳಗ ಎಮ್ನಿಫಾನ್ ಗಾರಿಹುಗ ರೈತ ಮಜಿಲಿಹುಗೆ ಮಾವಶದಾರಾಗೆ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸಯೀದ್ಗೆ ತುರುಂ ಕೋಲಿಷನ್ಗೆ ಇಸ್ವೆರಿ ಬ್ಯಾರ್ ಬಡಾಗೆನ್ವಿ ರೈಸ್ ಯಾಮಿನ ಮರ್ಹಬಾ ದೆನ್ನಮ ಗಿನಾದದೆಗೆ ಬೇಕವಣಿ ಬಂದರು ಸರಹದ ಜಮಾವಿಫಾ मिदत्र फुलगा इंडिया आउट कैंपेन फुला कुरमा गिन हरकत के कुर्म बनी हम जेवा रैस्यामिन बनी मीडिया हफ्ता गाविस में कैंपेन फुला कुरमा माल तुलुगे दिरशक वडाගෙಂಫಾ ಇದು ಕೊಳಂ ಕುರಿಯಗೆಂದ इंडिया आउट कैंपेन फुला कुर्म ಗೆಂದಾರು सरकार बनी में कैंपेन कुरियಗೆಂದ फुर्सत नुदेन कम बनिफा माले सिटी काउंसिल हाउसिंग डेवलपमेंट कॉर्पोरेशन का नमगा हदाफवा बिमग रजिस्ट्री बातिल कुरम निम्मंग अमल कुर नुजे कम सिविल कोर्ट नेरुण अमरा गुलिगेंग दौलतुके एमिहा इदारत कशा मोल्डिस पुलिस सर्विस का मचंग अंगावनी अमर कफा सिविल कोर्ट के वगुती अमरुगा सिटी काउंसिल के निम्मक अमल कुरंग फस्कुरमशा सिटी काउंसिल के मि निम्मु तंफीज कुरमे गोतन दौलतुके एव्वेस इदारकुंग एव्वेस कमे नुकुरेवुम बनी अंगा अमर कफा एगोतुं हुळमाले बिमुगे मिल्क्वेरी फरातुके हैसियतुन लिफावा एम्मेहा कानूनी हग्गुतका बिमा गुಳಿಗೆಂ कुरमुंगे एम्मेहा कानूनी हग्गुतका बिमा गुಳಿಗೆಂ कुरमुंगे एम्मेहा कंकमा हुळमाले तरक्की कुरमा बेलेहटमे गोतुंगे कॉर्पोरेशन कुरमुंगे कंकमा उरस एलेफदे एव्वेस कमें एव्वेस फरातको नुकुरमं यमरुका पुणिफावे अदि कुरमुंदानम एकमें हुटवा दिनम दौलतुगे कमा बिहे एमिहा इदारत कशा मोल्डिस पुलिस सर्विस के मचंग अमरुकों अंगा मोल्डिस पुलिस सर्विस के मचंग अमरुकों अंगा अमरुको फावे मेहं कमों मिकंग एमिहा फरातुगे मौलु मतटका एचडी सिंह वनी अंकाफा कुरेंगे देश फाहा कुले में खबर तक के बरे ने इस्तिहार के कुड़ वगत को कफो बात कोलाना बल्लो जकी हाद बैवर कित गेंदनी मेवुर मागिना कोक्कोवेस नेरुनु कीवेन हुट्टुवी पिकपक अरवाद मिनुंतो पिकपक विस्नेरु ये मागिनेओ कियाफ ति कोचत ति गेंदनी दोंकलो मेक्सिकोम के फिहारे हुळवाफी मियोत्ता फरीदी मौगा हुआई फोन डेल लैपटॉप डेस्कटॉप सनटॉप नंग हुस्कों एहरी की फाडु फाडु के एसेसरीज मिरे मी तुत्तुनागे बातुडे हुरिया एच्चें हमकोल्लागे मिदनी मिहारोस मशक नुदेवेयो एना बेणुवा वरक एहेंवीम साबस कल्ले एना वरक गेजटुवाने नेक्स्कॉम सोसम मग आदि फरीदी मग Terifeng emmenang abaduas MTCC Kashavar Promo Dehasikavis Kashavar Promo ga Yamaha Suzuki engine spare parts Castrol additive PPG coatings Scott Bada fiber saman industrial gas adi marine light warab boditi discount takayako adi kurawa kome fassas rufiyag vefareka coupon gurotun howe faratak addiya nuhas rufiyag agori Suzuki fun service horsepower ge engine MTCC Kashavar Fihara ziyarak kurawa itur malumat hodewma 16 fun sah guluwa ಎಮ್ಮೆನ ಮೀಡಿಯಾನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲಾಗೆ ಅಗುಹುರಿ ಇನಾಮ್ ತರ ವಾಂಟ್ ಇಟ್ ಆಲ್ ಪ್ಯಾಕೇಜ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲುಮು ಕೊಮ್ಮೆ ಮಹಕು ನಸೀಬೆರ್ ಫರಾತಕ ಐಫೋನ್ 13 ಫ್ಯಾಮಿಲಿ ಪ್ಯಾಕೇಜ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲಾಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಮಹಕು ನಸೀಬೆರ್ ಫರಾತಕ ಫನ್ಸಾಸ್ ಫಸಿಂಚಿಗೆ ಆಂಡ್ರಾಯ್ಡ್ ಟಿವಿಯೆ ನಿಮಗೆ ಕೊ ಬಿಲ್ ಕ ಫರಾತ ಹೋಗುತ್ತಾರೆ ಕೊಮ್ಮೆ ಮಹಕು ನಸೀಬೆರ್ ಫರಾತಕ ರಿಸೋರ್ಟ್ ದತ್ತುರೆ ಅವಹ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲಾ ಹುರಿಹಾ ಎಮ್ಮೆನ ಹದಿಯಾ प्रमोशन का बैरियमा मीडिया नेट के पैकेज सब्सक्राइब करवा आज एमएस मीडिया नेट ऐप रजिस्टर करवा एमएस मीडिया नेट
खबर बलंतिबे मिहा फरात का दे सिफार मरखबा दनामो में हिसाबों तफसीला में बलालनी कमांडो दायरा के बाई इलेक्शन वेगन दानी रियासी इंतहाबा वकर जिहुम फदा कमे कमांग दायरा निस्बवा कानूनी वकील मोहम्मद निशान इब्राहिम फिदाल बजे सीएनएम वाहक दक्कम निशान विदालवे कमांडो दायरा के बाई इलेक्शन के इतिहास तेविह के रियासी इंतहाब के कुरिंग उन्नाने एम बोड़ इंतहाब कम कबूल कुरा कमशा वकर जिहुम की आरुलातो बिलुं कमा आरुलातो बिलुं सिफको देवम निशान विदालवे रुक कंडालुमुगे कुरी बेनमें हिफेतो बलंग एरुक्का हुरिकमें हुरितो बिलुमा रुकुगे बुडुगनुका फुरोय जहा बिलुं कमा एहं कमुं कमांडो दायरा के नतीजा मिराजी के मेदुगे सियासी हालत साफवान कमा निशान फाहा कुरिवी इतुरा निशान विदालवी में इंतहाब कामयाब कुरा पार्टी वेकेंदानी रियासी इंतहाब कामयाब कुरा कातुगा उन्नाने पार्टी का कमशा एहं कमुं हासकों एमडीपी में मुहिम इंतहाब कमशा एमडीपी सरकारों कमांडो दायरा को दिफावा अघूरी बुड़ते खिदमत का इतारगी के रैयतुं मिनिकिरनी किहावर कतोबल लिबेरनुगे फुर्सते कम देके कमवेस निशान विदालवी रैयतुं मजलिहुं हुसिफावा कमांडो दायरा रंगल कैंडिडेट को दक्का के नूं गुतकं एवेस पार्टी कं इतनुगे बाई इलेक्शन कामयाब नुवानि कमा देखवे कमा एमडीपी एवेस अदी अहम पार्टी का वेस इंतहाब कामयाब वानी दायरा के रैयतुं कबूल कुरा कैंडिडेट को दक्का के कमशा अदी एफद कैंडिडेट के नंग मिहातनं अडीफा नेकमं एनावनी फाहा कुरा फाफा बाई इलेक्शन कुरिमति लव्वा फानंतो कुरी सवाल जवाब देवमु निशान विदालवी मिवगुतो कमांडो दायरा कुरिमतलमुगे विष्णुमें अधिनिकमशा मरहुम हुसैन वहीद की वरंग इहतराम कुरा बेफले कमा निशान वनी हुसैन वहीद मांगलो हेव रहमे लिवुंगेदी दुआ कुरा पाफा कमांडो दायरा के बाई इलेक्शन बाबंग इलेक्शन कमीशन गिलान कोफा वनी 5 फरवरी 2022 दायरा के बाई इलेक्शन बाबानी दायरा तमसील गेंदवा मेंबर हुसैन वहीद दायरा के बाई इलेक्शन बाबानी दायरा तमसील कुरम गेंदवे मेंबर हुसैन वहीद कैंसर बली का आहार माकुलिगे मैं हिसाब वगुतु मेगेनस्तनी बांग्लादेश के बोर्ड वजीर शेख हसीना के सीना रईसुल जमहूरिया दिकमल फरातन देवा जाफे On behalf of myself and First Lady Fazra, we are delighted to have you here. I hope that your visit proves to be fruitful and that you get a moment to enjoy Maldives' esteemed natural beauty and our award-winning hospitality. Excellencies and distinguished guests, the Maldives and Bangladesh have had a long history of cooperation, commerce, and friendship. Throughout the years, our bond has only grown stronger.
Just this year alone, we have had numerous high-level visits before this one. Through these engagements, we have strengthened previous commitments and found new ways to increase mutual cooperation. Just today, we exchanged several memoranda of understanding in areas of finance, health, and youth and sports cooperation between our two countries. Our relationship goes beyond just interactions at the diplomatic level. The people-to-people connection between our two nations is one of the strongest in the region. Many Maldivians have had home in Bangladesh. Maldivian students make use of your higher education system, especially in the field of health. Similarly, many Bangladeshis have made homes in the Maldives. Bangladeshi doctors have treated many Maldivian patients. Bangladeshi teachers have taught countless Maldivian students, and Bangladeshi construction workers have helped shape the skyline of the Maldives. The contribution made by Bangladeshi expatriate workers to the Maldives is truly immeasurable. Excellencies, ladies and gentlemen, I am deeply honored that this visit has occurred on the same month as Bangladesh's Golden Jubilee of the independence. Greetings from the people of the Maldives to the people of Bangladesh on this momentous celebration. Earlier this year, I had the distinct honor of visiting Bangladesh for the birth centenary celebration of Bangabandhu Sheikh Mujibur Rahman. I was deeply touched as we celebrated the life and legacy of a man whose very name means friend of Bengal. Excellency, as we celebrate your presence here today, I cannot help but think of how your father's legacy continues to live on. Not only are you a friend of Bangladesh, but you are a friend to the Maldives. Manumuniye Pradhan Mantri, apni Maldive, kupriyo o gonishto bond. Thank you, Excellency, for accepting our invitation to visit our country and for gracing this banquet with your presence. May our nations continue to build upon our strong relationship and prosper together as close friends for years to come. Thank you. Thank you, Excellency. And now I would like to invite Prime Minister Sheikh Hasina to deliver remarks. Bismillahirrahmanirrahim. Your Excellency President Solih and Madam First Lady, the Honorable Vice President and Ministers of Maldives, Ministers of Bangladesh, High dignitaries of Maldives and Bangladesh, distinguished guests, and ladies and gentlemen, Assalamu alaikum, and very good evening to you all. I am very excited to be here in Maldives. It is my great honor and privilege to be here once again in this
beautiful country at the invitation of Your Excellency President Solih. I take this opportunity to address this august gathering this evening with admiration and delight. Excellency, let me also take this opportunity to express my gratitude as we had the honor to welcome you in March this year in Bangladesh to celebrate the birth centenary of our father of the nation, Bangabandhu Sheikh Mujibur Rahman, and the golden jubilee of the independence of Bangladesh. Your gracious presence at our celebrations added further glory. Excellency, thank you for allowing us to share our pride and joy. Excellency, distinguished guests, ladies and gentlemen, Bangladesh and Maldives share religious values, culture, affinity, and stand on the same plan of developmental aspiration. With these commonalities in place, we look forward to striding ahead together in the days to come. As we believe in shared prosperity and socio-economic development, I feel happy to see thousands of Bangladeshis working together with their Maldivian brothers and sisters in the Maldives and contributing both countries' economy. Mr. President, we note with admiration your commendable initiatives to radically reshape the economic landscape of Maldives through the particular emphasis on inter-island connectivity, green tourism, climate smart infrastructure, and transition to renewable energy. I salute the people of Maldives for their determination in the face of acute climate adversity and for their resilience in keeping the tourism industry rolling, even amid shock waves of the COVID-19 pandemic. On the other hand, our endeavors are also focused on implementing the development discourse and transforming Bangladesh into a developed country by 2041. Our government's vision 2041 is an image of Bangladesh that meets the hopes and aspirations of the country's people for an economically developed and inclusive society envisioned by the father of the nation, Bangabandhu Sheikh Mujibur Rahman, dreamed Golden Bangladesh. We are committed to implement SDGs in the stipulated time frame. We also have started implementing Bangladesh Delta Plan 2100. With our all-out efforts, Bangladesh has already been branded as the development miracle by the world. Excellency, we could set an example by our collaboration during the pandemic. Our bilateral relations must grow further to enhance trade, investment, connectivity, and people-to-people contact. It is my firm belief that the instruments we concluded today would bring our two peoples closer. With these words, ladies and gentlemen, well, do you want to toast? Do you know? It's not toast. Okay, well, I wish good health, well-being of the President Solih, Madam First Lady, and the continued peace, progress, and prosperity of the friendly people of Maldives. Our two countries, we have very good relationship, and it is enhancing day by day, and I believe that this will continue. Actually, I always think that in this subcontinent, our main focus should be development of our people. Usually I say that we have no enemy, only one common enemy, that is poverty.
and we should come out from the poverty, we should develop. It is not only Bangladesh, also in subcontinent. So our foreign policy is very clear, friendship to all, malice to none, and we continue to, work together with all our neighboring countries so that we can build up all our South Asian country a prosperous and poverty-free, developed country. So I thank you very much, ladies and gentlemen, and again I thank the President and also the Honorable Speaker of Majlis today. He allowed me to speak before the Parliament. It's really, I feel that is something very extraordinary to me to get a chance to speak. And also together we are working for climate change problem that Bangladesh and Maldives, we are cooperating with each other to save our people from this climate change problem, which is now very acute, but we hope that we will be able to overcome and we will be able to save our people from any natural disaster. We have our experience and we are already, always ready to share our experience and also know-how. So thank you very much. Thank you. Thank you. Listen to me. Thanks. Maldives friendship. Thank you. Shukriya. Next will be a cultural item by one of our local performance groups, Theatre Mirage. This is the story of the Doni, a vessel that has since time immemorial connected our scattered islands and enabled people-to-people contact beyond our borders. A country once known as a nation of boats, the unique culture, identity, and craftsmanship of the Maldives is portrayed by song and dance. दे मेगनस्तनी बांग्लादेश के बड़ वजीर शेख हसीना के शरफगा रईसुल जमहूरिया के दिखमनु देवी जाफत का दिक्कवी वाहकपुर मैसाबुं हबर तकागिन कुरिया दाना अलिफ्ताल के आम मजलिहु के रईस अब्लो शाहिद कोविड नवारिया पॉजिटिव वेजे राज्य के फॉरेन मिनिस्टर कम्बेस कुरामुंग अनवा अब्लो शाहिद कोविड नवारिया पॉजिटिव वेरु एमनिफान मिवगत हुन्नवी अमेरिकागा एमनिफान कुरेवे ट्वीट का विदालवे कोविड नवारे दिफा उम्मा वैक्सीन फरिहमको आदि इतुरु रकातिरकं होदमा बूस्टर डोज फरिहमको के हुन्नवनिको कोविड पॉजिटिव फावाकमा एमनिफान बय पॉजिटिव उमंग एमनिफान मिहार वनी न्यूयॉर्क वा एमनिफान दिरियुल वाकेगा एकहरे वडागंफा मेगे तुरंग एमनिफान वनी बाली जेहिफा वा एमहा फरातकं हेयोदुवा कुरवा वैक्सीन हुरिहा फरातक वेस हम कमाय को फोर को दिरमा को आदाफा देहा 21 अक्टूबर साधवन दुह दिवेहि फुलुहुं हिंगे ऑपरेशन गा 200 किलो के मस्तुआत के चैको हयर कुरी देमीहुं के मच दावा कुरमा फोन वाफे मे मसले गुलगे फुलुहुं के बेलम के दश गेंदे रा मडवरी फिनिफरु अली शाकिरवा रा मडवरी फेही अली निमाल अब्दुल हारिस मिदमीहुं के शरिया निमेंदे बंदुगा बेतिबमा क्रिमिनल कोर्ट मेगे कुरिंग नि माफवे देमीहुं के मच डायमोफिन ट्रैफिक कुरमुगे कुशगे दावा कोफा वायर शाकिरु के मचा कुडकमुदा एच्चे दिनुमा इंकार कुरमुगे कुशके दावा कोफावे दिव्य राज्य के 110 सरहद के बेरुन दिव्य राज्य बरदनुगा गैगनका 200 किलो हुन्न वरु के मस्तवात के एतरको एतकेते रड़ा एतकेते रा लांबुगली किया फलुरशेगा फरवाफ बेहटे मसलागा दावात कुरुमा
ರಾಮಡಬರಿ ಮ್ಯಾಜಿಸ್ಟ್ರೇಟ್ ಕೋರ್ಟ್ ಹುಷಾಳ ಫಣಿ ನವಾರ ಡಿಸೆಂಬರ್ಗ ಮೇ ಆಪರೇಷನ್ ಬೆಹೆಗೊತ್ತು ಕಮಿಷನರ್ ಪೊಲೀಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಹಮೀದ್ ವಿದಾಳ್ವಿ ಡ್ರಗ್ ಎನ್ಫೋರ್ಸ್ಮೆಂಟ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮೆರಿನ್ ಪೊಲೀಸ್ ಫೋರೆನ್ಸಿಕ್ ಅದಿರ ಆತೊಳ ಫುದು ಗುಳಿಗೆ ಅಕ್ಟೋಬರ್ ಮೊಗೆ ತೇರವಿ ಬುಧದು ಫೆಶಿಗೆ ಕುರಿಯ ಗೆಂದೆ ಆಪರೇಷನ್ ಗಾಗನಕ 212 ಕಿಲೋಗೆ ಹೆರೋಯಿನ್ ಹೋದಾಫ್ವಾ ಕಮ ಅದಿಮೆ ಆಪರೇಷನ್ ಇಂಡಿಯಾ ಸರ್ಕಾರ MNDF ವೆದಿಂಗ್ ಎಹಿ ತಿರಿಕಮ ಶುಕ್ರವಾದ ರಿವಿ ಶಾವಿಯನ್ ಮಿಲಂದುಗೆ ಸಿಕ್ಕುಂಡಿ ಕುಳಿಗೆ ಮಾಸೆಕೆ ಕೊರಮಂದನಿ ಗವಾದ ಖಿಲಾಫ ಕಮಂ ಎರಶು ಕೌನ್ಸಿಲು ಪಣಫಿ ಜುವಾನುಂ ಇಸ್ನಗಾಗೆ ಮೇಗೆ ದುವಸ್ಕೊಳೆ ಕುರಿಂ ಕುಳಿಗ ನೇಚಾ ಪಾಕೆಂ ಹಿದಮಂ ಎದಿ ಕೌನ್ಸಿಲಂ ಹುಷೇಳಮಾ ಗುಳಿಗೆಂ ಎ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಗೊತ್ತಕೆ ನಿಮ್ಮಿ ಕಮ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ಹತ್ತರಬನ ದೌರುಗೆ ಫನ್ಸಿವಿಸ್ ವನ ಜಲ್ಸಾಂ ಫಾಸ್ ಕುರಿ ಜುವಾನುನ ಪ್ರೊಜೆಕ್ಟಾ ಕುರಿಹುಮಾ ಲೀಕುಯಂತಂ ಹುಷೇಳಮುಗೆ ಫುರ್ಸತು ದೇಂ ಕಮಶಾ ಅದಿ ಎಕನ್ ಜುವಾನುನ್ನಂ ಎಂಗುಮ ರೈಸ್ ವಿದಾಳ್ವಿ ಮೇಗೆ ಎತರುಂ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ರೈಸ್ ವಿದಾಳ್ವಿ ಲಾಮ್ರಕಜಿ ಕಾನೂನುಗೆ ತೆರೆ ರಶುಗೆ ಕಂಕಮುಗೆ ಫಹುಗೆ ನಿಮ್ಮ ಫರಾತಕೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಕಮಶಾ ಅದಿ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ರೈಸ ಬೊಡೆತೆ ಮಸೂಲಿಯತಕೆ ದೀಫಾವಾ ಕಮ ehkamun evves masikate kuranama ekame kurumuge khudda gawaduge tere naganji hekaman atif vidalvi adi councilun abadwes rashuge taragiya zuwanun kura kankaman ebbarlun demun annakamavves vidalvi me kuliyake rashuge ginabeyako donnomas beenuma beenun kura engina adadakan abadwa kuliyakamun miharu kuliga kura masikatun ekama nedive bodati asarutake kurun ekashigam bakama rashuge ginabeyako annani punamun ಕುಳಿಗ ಗವಾದ ಖಿಲಾಫ ಕುರ ಮಸೆಕತಕಿ ಎದಾಯರಾಗೆ ಮಜ್ಲಿಸ್ ಮೆಂಬರ್ ಅಲಿ ರಿಜಾ ಇಸ್ವೆ ಹುನ್ನವಾ ಕುರುವ ಕಮೆಕಮಂ ಎರಶಂ ವಾಹಕ ದೆಕ್ಕೆ ಬಯಂ ಮಿಹುಂಬುನೆ ಮಿಕಮ ಕುಳಿಗೆ ಮೆಂಬರ್ ರಿಜಾ ಸಿಎನ್ಎಂ ವಿದಾಳ್ವಿ ಕುಳಿಗೆ ಮಸೆಕತಕಿ ರಿಜಾಗೆ ಹಿಸ್ಸಾ ಎವ್ವೆಸ್ವರಕಂ ವೆಗೆನ್ ಕುರಮುಂಗನ್ನ ಮಸೆಕತೆ ನೂಕಮಶಾ ಎಹಿ ನಮ್ಮೆಸ್ ಜುವಾನುಂ ಕುರ ಕಮಕಂ ಅಬದುವೆಸ್ ಎಬ್ಬಾರದುಂ ತೆಮುಂ ಅನ್ನಕಮ ಅದಿ ರಶುಗೆ ತರಗಿಯ ರಶುಗ ಹಿಂಗಾ ಕಂಕಮಂ ಅಬದುವೆಸ್ ತಾಯ್ದು ಕುರಾನೆ ಕಮಶಾ ekang huttuwan evves beko masike koke nuwane kama rizaf dalvi milandu gaunna kulega mihar kuramunda masiketaka guligen EPA embuni EPA ge hudda hodage masike kuran jiheni himaya kofawa kulifada tantan taraggi kurme gotum masike kuranama kama sikundi kulige meduga hating hedumuge masike kuramun anneru libifaba photo takum fenna gotum etanuge meduga simentige masike annani kuramun adi etanuga tambutake jihumuga masike ves kuramun annatam photo takum fenikende हाउसिंग डेवलपमेंट कॉर्पोरेशन HDC के फरातम बांग्लादेश का दिरोलमंगन रोहिंग्या मुस्लिमन फेंबले बिना कोफे HDC मिकमा गुड़िके कुरेटोइटे का बनी एक कंपनी का मासे के करमंगन मौजफों के दीलत यही तेरे कमाए को बांग्लादेश का दिरोलमंगन रोहिंग्या मुस्लिमन फेंबले बिना कोफावा कमा मेगेतर मौजफों के यही तेरे कमाए को मिहार वेसितर फेंबले गौमका दिरोलमंगन मुस्लिमन हेदमुगे मासे के करमंगन कमा वेस कंपनी बने फावे ಮೇಗೆತನುಂಗ ಕಂಪನಿ ಬಣಿ ಎ ಕಂಪನಿ ಇತುರವೆಸ್ ಹಾಲುಗ ಜೆಫಾತಿಬೆ ಮುಸ್ಲಿಮ ರೈಯತುನಂ ಎಹಿ ವುಮುಗೆ ಗೊತುಂ ಮಾಸಿಕೆ ಕೊರಮುಂ ಅನ್ನಕಮಶ ಮೆಕಮಗ ವಿಹಾ ವೆಸ್ ಗಿನ ಬೈಗೆ ಹಿತೆರ ಕಮ ಎಪಾರಲುಂ ಬೇನು ವಾನಿ ಕಮ HDC IAC ಫೆಂವಳು ಬಿನಾ ಕೊರಮುಂ ಹವಾಲು ಕುರಿ ಮಿದಿಯ ನವೆಂಬರ್ ಮಹುಗೆ 22 ಸನದಹು HDC ಗೆ ಫರಾತುಂ IAC ಫೆಂವಳು ಹೆದಮಂ ಹವಾಲು ಕುರಿ ಎ ಕಂಪನಿಗೆ ಮ್ಯಾನೇಜಿಂಗ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಅಹಮದ್ ಸುಹೈಲ್ बेफारगदारन फाहा कुलवे खबर का को इस्तिहारों के कूड़ा वगत को कफो बादल को लाना MTCC Kashavar Promo Dehasikavis Kashavar Promo ga Yamaha Suzuki engine spare parts Castrol additive PPG coatings Scott Bada fiber saman industrial gas adi marine light warab boditi discount takayako adi kurawwa kome 5000 rupiyaga vefareka coupon gurutun hoye faratika addiya 9000 rupiyaga agori Suzuki 520 horsepower ge engine MTCC Kashavar fihara ziyarak kurawwa itur malumat hodewma 16 fan sah guluwa was wanden tien feng israf kofia mi pool furale ve ha feng israfan mi awshige emmen komme duwa kuti gota dan ungolanya ti israf kurawani mi kuliga wa ha feng tan tan ta fena vedu isnama israf no kurama
वे फारिगदारन फाहा कुलवे खबरे के तफसील बयालायरो दिरागम फोर कदमदा डिजिटल हिदमत फुलाको तरगे कुरमे गोतुं दिरागो हाई स्पीड फाइबर इंटरनेट के हिदमत को दिरागो टीवी के हिदमा शवेनी कुमंडू का रस्मी कों इफ्तिताह कोफी मिदे हिदमा रस्मी कों इफ्तिताह कोफा बने शवेनी कुमंडू रयतुन हासकों रयतुन हास ओफात कायकों एगोतुन दिरागो फाइबर ब्रॉडबैंड पैकेजंग अप्लाई कुरा कस्टमर नंग हिले फाइबर गुलादिन मुगे तुरु फाइबर बेनुबा हास राउटर नवत ONTVS हिले लिबिगन दाने आदमी एमे हलवे स्पीड एमे बुडती डेटा एलेवेंस तंग हिमने तफात पैकेज तंग खियार कुरमा लिबिगन दाने रानु के फुर्सते दिरागो टीवी अंग अप्लाई कुरा कस्टमर नबेस हिदमे मुलिंग हिले गुलादिन मुगे तुरु जॉइंट बॉक्सेस मुलिंग हिले लिबिगन दाने माफ करवा जोई बॉक्सेस मुलिंग हिले लिबिगन दाने एगतोन शवेने कोमंडो रयतुन मिहार एमे मकबूल टीवी यदि मुनिफी फिल्म के कंटेंट ए प्लेटफॉर्म में गदाशों बलाले वेने दिराग फाइबर ब्रॉडबैंड हिदमत के राज्य का मिहार फोर कदमदा में बोडो फाइबर नेटवर्क एगो तो मिहार राज्य के केबीसी का अड्डिया इंसत्य में हिदमे दिराग फोर को दिफावायर में तिरेगा हद्दिया ए रशिंग हिमने आदि सत्य का वरंगिना चैनल हिमने दिराग टीवी की राज्य का में फुला दायरा का फोर को दे आदि में फुरतमा IPTV के हिदमे कंटेंट क्वालिटी आदि आगु का वस्तफात कुरमिनती दिरागम बनी राज्य का अड्डिया इंसत्य केबीसी मिहार दिरागु टीवी हिदमे फोर को दिफा दिरागु अबदेस बदनी कस्टमर दिवेन लुइफसी गुत्तम होदुं मिगतुं इनोवेशन MFOगे टेक्नोलॉजी बेनुं कोगे कस्टमर तजुर्बा रंगल कुरमंग अबद वेस मासिक कुरमंग दाकमा दिरागु फाहा कुरे वे फारिगदारन फाकुलुन में खबर आया को CNN के मिरेगे तफसील दनवानमनी तफसील बिल्लम का तहेद को तकला शुको दनवंग बेफलने सर बाजिर उफावरे रेकंगे दिन अस्सलाम वालेकुम